हेलो। हावनी लगा। हेलो। चक्कर महाराज बरोबर जुने। सांभळो प्यारे भाईयो। सुंदर अशा प्रकारे ती अबे ताई कार्य चालू छ। वा, वा। आता ती आंग बी चालेवाळो छ। हाव। सुंदर असे बोले आबाल हमारे माणिक मामा। जरूर। वाणीरो अमृत प्रसाद किदे, वसे हमारे अभय भाऊ, वो भी खूब अच्छे कार्य किदे। हाव। आछो कार्यक्रम किदे, आछो बोले। कोनी काई? ओन के लागे, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। प्रेम जगेरो विसाव छ। हाव नी। कोनी काई? वा। प्रेमेर व्याख्या ती, प्रेमेर दोरी ती तमारे हमारे प्रेमेर दोरी ती आते ताणी तमार प्रेमेर दोरी खेचन लाई करताणी। हो। वो सेवा भायारो ध्यान करा, सेवा भायारो भजन करा। वा। आणि चालू विषयन सुरुवात करा। रामकृष्ण हरी जय जय। रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय। रामकृष्ण हरी। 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 दशरथे घर जन्म लीधो। वा, वा। कौशल्यारो दूध पीधो। प्रेमेती बधा दासरी। जय जय रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी जय जय। रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी जय जय। रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी जय जय। रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी। हरी नामेर साकर खावा। दशरथेर घर जन्म लीधो असो प्रभु परमात्मा वेगो। करताणी कैलासवासी दामोदर गोपाल चव्हाण इंदुर सुपुत्र छ। नामदेव दामो चव्हाण एनु सामती 51 रुपया, प्रकाश दामो चव्हाण एनु सामती 51 रुपया, प्रभाकर दामो चव्हाण एनु सामती 51 रुपया, उत्तम दामो चव्हाण एनु सामती 51 रुपया, उंदुरे साथोसाथ दत्तू छ काई? दत्तू दामू चव्हाण एनु सामती 51 रुपया आणि रामराव दामू चव्हाण 51 रुपया, कैलासवासी रंगनाथ दामू चव्हाण 51 रुपया आणि एक भेन से पाच छो भैरे मैरे एक भेन सागरबाई दत्तू चव्हाण, दामू चव्हाण एनुरे सामती सुद्धा 51 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। करताणी या बाप चलेगो पुन्हा देखेन वळेवाळो छेचा। वा, वा। बापेर माया मळेवाळो छेचा। छेनी। कोनी काई? हावनी। बाप चलेगो तो पुन्हा मळच काई? कोनी। वरे किती कर फरक लाग। मंडप सुनो छ आज बापे बिना। बापे बिना ओ पिता बिना। मंडप सुनो छ आज बापे बिना। बापे बिना ओ पिता बिना। मंडप सुनो छ बापे बिना, बापे बिना ओ पिता बिना। मंडप सुनो छ बापे बिना, बापे बिना ओ पिता बिना, ओ पिता बिना। बापूरो परिवार, छोड चलेगो बापू सारी घरदार। ओ बेटा बेटी रो करच करुणा। कोनी काई? आज बापेरे सारू बेटा बेटी करुणा कररे छ, रोरे छ। कारण बाप पुन्हा मळेवाळो छेनी कारण। वा। सारी तांडेमा बापू आजे गिरो गामा। ए, हा, हा। तांडेरे माई बापू रेगो लारा नामा। बोल, बोला। सारी तांडेमा बापू आजे गिरो गामा। तांडेरे माई बापू रेगो लारा नामा। वा, वा। जसी झाडे पर झुरा तोता मैना। बापे बिना, ओ पिता बिना, खांडा पासून जाओ बापे बिना, बापे बिना, ओ पिता बिना, ओ पिता बिना। सारी तांडेम बापू आछे काम कीधो। वाह। कोनी काई? हाव नी। करताणी आज तांडेरे माई बापूरो नाम रेगो। रेगो। सूरत तो जाती रहे लेकिन कीरत कभी ना जाए। जाए। कोनी काई? वाह। बापू सूरत रूपी चलेगो परंतु कीर्ति ती जगेर माई उरगो। कारण संसारे माई घणी कीधो मारा मारा। आहा। लारा छोडो गया तेरो आधार। अरे, अरे। आव आंखीमा पाणी झुरत नैना। बापे बिना, ओ पिता बिना, खांडा पासून जाओ बापे बिना, बापे बिना, ओ पिता बिना, ओ पिता बिना। दास बालक केरो हाथ जोडना। आहा। याडी बाप चा देवे समाना। बोल, बोल। भजनेमा बापू तारो गाऊं छू गाना। बापे बिना, ओ पिता बिना, खांडा पासून जाओ बापे बिना, बापे बिना, ओ पिता बिना, ओ पिता बिना। दास बालक केरो हात जोडन, याडी बाप छ देवे समान। कोनी काई? हाव। सर्व तीर्थाच्या दुरे ते एक माता आणि पितु रे। पच, याडी बाप सारी तीर्थ छा आप। चार धाम याडी बाप घरेरे माई छ। वा। कोनी काई? हाव नी। चार धाम घरेम छ। आपणे घरेरे माई छ। जरूर। एके ठिकाणे पर अस वात वेगी मामा। काई? जमाई सासुरे घर पामणो चलेगो। चलेगो। जमाई सासुर घर पामणी चलेगो। भरचक तडकोर। हाव। पामणो चलेगो छ ना। पामणी पामणो। पामणो चलेगो। जमाई, हाव, पामणी कसे जाय? हाव। जमाई तो पामणो जावसे। हाव नी। हा। पच जमाई पामणो चलेगो भरचक तडकोर। वा। छोरी नवलेरी, पामणो आवगो करन छोरी उठगी, पाणी दे दिनी, हात पग धोईन पाणी दिनी, पियन पाणी दिनी। वा। अमुक अमुक सोई करनी जमाई। हाव नी। हा। भूक लागी यार, प्रभाती तडकेम चलो आवछ के लागो पामणो, काई खायेन करू, काई न करू। काई करू के लागो। काई? वा। काई खायेन करू, काई खायेन करू करताणी आप झटपट स्वयंपाक देखरी छोरी। देखरी। आप झटपट स्वयंपाक म्हणजे शेव। शेवे। शेव। हाव नी। शेव 15 मिनिटे शेव शिज जावछ मामा। जना शिज जावछ। हा। हाव नी। दे उकळा मारे की शेव शिज जावछ। वा, वा। अब शेव शिजाड नाकी। वा। अन वर सोबतण वर कन आवगी। आवगी, आवगी। ऊ के लाग काई करी छी? शेव रांधरी। काई कोनी के लाग। पामणो आयच के लागो। हाव। ओर सारू शेव रांधरी छू। वा, वा। या नवीनच पामणो छ, निस्ता शेवेच काई खरायची। हाव नी। दी चार एक पुरी भी कर नाका। वा, वा। अब पुरी करेन लागी। लागी। दोई तीन येन मस्त गप्पा कररी, स्वयंपाक कररी। छोरीन येन पुरी कररी। वा। पुरी कर नाकी मामा, दी चार पुरी तळागी। तळागी। अन एतुडून जेवणेन बसार दी। बसार दी। ताट वाढ दिनी, हात धोईन पाणी दे दिनी, ताट समोर ती दे दिनी। वा। गरम गरम ती पुरी मेल दिनी, शेव वाढ दिनी। वा रे वा। जमाई सुरुवात कीदो मामा। कीदो। अब भूको बकळो प्रभातीरो, जमाई के हाय गई ती खावाळो काई? हाय गई ती खावाळो काई? एक पुरी एकणाच खावा। एकणाच दणकाव। एक पुरी एकणाच दणकाव। वा। अब छोरीन वाट या, ये मार सोबतण जर देख लिए तो काई हस कोनी काई ये पर। असो कसो पामणो छ बाई। असो कसो पामणो छ, कनाई पुरी मळी ती न मळी ती। वा, वा। जो पुरी खारो छ। खारो। ई कना मार सामू देख। कना देख। वाट देखरी छोरी। हाव नी। पामणेर अचानक नजर छोरी पर पडी। पडी, पडी। नवलेरी पर। हाव। जना छोरी के लाग, एकी पुरी दी दी टकडा करन खो। खुनान केरी छोरी। आंगळी ती खुनारी। आंगळी ती खुनारी, एकी पुरी दी टकडा करन खो। वा, वा। जना ई काई के लागो, मन केरी छ के लागो, एकळाच दोई दोई पुरी खो। एकळाच दी दी लगा लागो। हा। एक पुरी हेटे ती, एक पुरी उचे ती, वचेम शेव, अन किदो मामा सुरुवात। एकळाच दी खन खाव। एकला दी पुरी खावा। वा, वा। अब काई करू, अब तो जास्तच भानगड वेगी केला, अब कना देखी मार सामू। अब मरी केला, अब दुसरी देखली ती का तो काईतरी खरो छे केला बाप। काई किय केला गो पामणेन, काई अपमान विय केला गो, मन काई किय। वा, वा। अब हानू करता करता छोरा डबल नजर छोरी सामू पडी। पडी, पडी। जणू के लागो, हानू मत को। तार हुड्या काई फोडलो काई, दी दी पुरी कसेन खारो छे कणाच। तोडन तरी खो नी। तर येन वाटो आर, देवेर प्रसाद छ के लागो। मन केरीच के लागो, माथेन लगाड, अन पच खो। वा। अभी कीदो सुरुवात मामा। हाव नी। दोई पुरी वठायरो, शेव लेरो, माथेन लगाडेरो, अन पच खायरो। पच दन खायरो। चुकलियावर म फेरा पडे। करताने विचार करा। हा, आजी बापू चले गो जरेक वर्ष वेगो। वेगो। ए परिवारे पर खरोखर भगवान सुकेरी छेंडी कर, करन के लाग। तारी लाडली कर तो ना ध्यान। करताणी बाप कना भेटेन आरो छ, आ बाप कना मळरो छ। हनु बाल बच्चा आशा कराच। कारण 12 महिना वेगे बापू सोना जायेना। तारी लाडली तो ध्यान करत बापू, तू कना भेटेन आयेवाळो छी। 12 महिना वेगे बापू तोन जायेन, बेसगो छी बापू तू कत जाता। कोनी काई, तू कत जान बेसगो छी बा, वा। कुणा नजर कोनी आरो छ, हाव। आरो छी। खरोखर अतराज कोनी, छो भाईरे माईती एक भाई स्वर्गवास वेगो। वेगो। कोनी काई? हावनी। छो भाईरे माईती एक भाई स्वर्गवास वेगो नी आब पाच भाई रेगे छ। रेगे छ। हा। हाव। अन तार वाट जोरे चोर के लाग। पाची भाई बापू जोव तारी वाट। ध्यान कर रे तोन रात न दान। तू भूलता मजे को हमें ना। बापू रे, कनाई बापू रे, कनाई बापू रे, कनाई। पाची बाई बापू तोन ध्यान कर रे छे। तार बेटी ध्यान कर री छ। वा, वा। पाची बाई बापू मने रे मने म ध्यान कर रे तो रात दन। हा। तो तू कु भूल थाप देगो हमेन। वा। आज 12 महिना दन वेगे बापू। तू भूल थाप कु काई देगो, हनु छोड़न कु चलेगो। जरूर। करतानी अतराज कोरी, तोन तार बेटी ध्यान। हा। करतानी तार बेटी तोन ध्यान कर री जोर के लाग। सागरा बाई बापू एकनी बेटी। ए सागरा बाई बापू ध्यान कर तोन। वाट जोव बाबल आयलेन। आहे तेरी आशा लागी बोना बापू रे। सागरा बाई बापू जोव तारी वाट। ए वाट जोव बाबल आयलेन। आहे तेरी आशा लागी बोना बापू रे। करतानी सागरा बाई बापू मने रे मने म तोन ध्यान कर री छ, वाट जो बाबल आयलेन। माहेरेर आशा लागी मन बा, मन माहेरेर आशा लाग री छ। वाह। सण तेवारेन लायवाळो ले जायवाळो बाप चलेगो, बेटीर आशा मिटगी अतराज कोनी। याडी हमारी बापू जोव तारी वाट। कवी कैलास भजन बापू रे। हा, बरोबर। हा, एक भाई कैलासवासी वेगो आणि पाच भाई रेगे। आज वो बापेरे जागे पर हमारे भाऊ, काई नाम छ भाऊरो? राजू भाऊ। हा, सागर भाई स्वर्गवासी बापूरी बेटी, एनुरे सामती 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। करतानी आज बापू चलेगो जेन 12 महिना वेगे। वेगे, वेगे। आणि बेटी ध्यान करच रोज कोण केटक्या पकला। परमल केती आई जुई रे या। ये रे यो बाबू दिसेनी रे या। ओ बीबी रे या, बाबू दिसेनी रे या। परमल केती आई छु विरेणिया, विरेणिया बापू दिसेनी रे आज भिया। वा। ये घरेरे माई, दारेरे माई, मंडपेरे माई आपण बाप दिसेनी तो ई मंडप ठालो छ। हावनी। करण भेन कच काई, काका दादा सारी पेटे बड़ा प्रेमा। बाबा दिसेनी बाबेना। बाबू केरे घर पाहणो गोदरे। दादा सारी बेटे मंडपेम। आपणो बाप दिसेनी आपणेन। वा। पण बापू केरे घर पामणो गोच, कुणसे मलकेन गोच, बा कत गोच, करताळी तोन बेटा बेटी ध्यान कररे छ राजकोरी। जरूर। हा, फोन लगाऊ तो फोन लागेनी। हा, हा, हा। बापूरो mobile switch off वेगो नी। अरे वा रे वा। बापू कुणसे मलकेन गोच रे। फोन लगाऊ तो फोन लागेनी, बापूरो mobile switch off वेगो नी। जरूर। बस बापू केरे घर पामणो गोच, बापू कुणसे मलकेन गोच, करताळे बेटी पूछच, रोवच रे। बेटीर हृदय दाटच, वा, कि मारो बाप कुणसे मलकेन गो हिय। मारो बाप कत गो हिय, आप कना भेटिये मारो बाप, करताळे बेटी ध्यान करच। जरूर। हा। बोडी बी ध्यान करच रे मामा। हावनी। हा। करच। बोडी बी खूप काही ध्यान करच। घणी ध्यान करच। एवढी बोडी आछीच बिचारी मस्त। वा। हा। ये बोडी आछीच करन ये बापूर सेवा किदी। सेवा किदी। बापून धोळो चक रखाडी। हावनी। बापूर कपडा धोळे धप रखाडी। वा, वा। हा, आपणी बोडी। काही छे? हा। करताई समाजेरो विचार करा। वा। समाज कत छ जो कोई विचार करा। जरूर। अब याडी बाप लागेनी। अब याडी बाप लागेनी, अब सासू ससर लागिय, साळो साळी लागिय, ओरे के भजनेर माई के लागे। काई? कलियुगेर माही एक रीत वेगी नाळी। कलियुगेर माही एक रीत वेगी नाळी। सासू ससर देव ओर तीरथ साळो साळी। सासू ससर देव ओर तीरथ साळो साळी। सासू ससर देव ओर तीरथ साळो साळी। कलियुगेर माही एक रीत वेगी नाळी। कलियुगेर माही एक रीत वेगी नाळी। सासू ससर देव ओर तीरथ साळो साळी। सासू ससर देव ओर तीरथ साळो साळी। कलियुगेर माही एक रीत वेगी नाळी। वा वा। सासू ससर देव ओर तीरथ साळो साळी। शाबास। कोनी काई? हावनी। जर सासू ससर देव छ। वा। तीरथ साळो साळी छ। हावनी। हा। पण आपण कना सदरेवाळा छ मामा, कना ध्यान द्यायला छ रे। वा वा। याडी बापेर सेवा करा। हावनी। याडी बापेर सेवा माई मेवा छ। जरूर। याडीर दी पग आणि बापेर दी पग। वा। ओर माई चार धाम मळच रे। मळच। पण ध्यान दिया जना। हावनी। हा। ध्यान दिया जना। जना। एक एक घरेम समजण समजण दोई। वा। एक बेटार एक याडी न आजी ओर सासून घर लियाई बापडी। लियाई, लियाई। मारी याडीर भारी वेला वेरेच के लागो। हावनी। घर पामणी लियाई। लियाई। अभी छोरार याडी खाले पिले अतरा दन लटर, पण समजण आवगी जना ती डन डन वेगी। सुकान ढणी। हा। हाव। जन छोरा एक दन विचारो याडीन, याडी, तू अतरी दुबळ का वेगी के लागो, काई वेगो तोन? हावनी। ऊ केला काई कोनी बेटा के लागो। काई कोनी करन छोरान के दिनी। के दिनी। पण बेटारो पक्को ध्यान र। वा। मारी याडी दुबळ कनाती वेगी छ। कनाती वेगी। हा। मारी याडी दुबळ कनाती वेगी छ करन बेटारो ध्यान र। बाबुराव भीमा चव्हाण, एनुरे सामती 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। पण छोरार जरा ध्यान मारी वात र। वा। बोडी जो कोई प्लॅन लगाई मामा। लगाई। बोडी केलाग सांभळ। सांभळ बेन। ई तारी याडीरो गर्दो घरेर माई कशेन रखाडिया के लागो। कशेन रखाडिया के लागो। हा। ई घरेर माई कशेन रखाडिया, नी वेरांडी गिर्यावा। येन खतम करना करो रातोळा। हा। वा। जर छोरा कच याडी। हा। खेतेर माई जार पेर मेले छा। वा। अन जार भारी डुकरा खारे के लागो, तू रातभर तो एरी घरेची तो वत जा समाळ। समाळ। डोकरीन मस्त झुपडी बांध नाके। बांध नाके। डोकरीन झुपडीर माई ले जान छोड़िया। छोड़िया। छोरा होटो डिगरी आय मामा। वा। चारी वडी ती फास लगा दिनो। रात वळा आणि वो झुपडीन काडी लगा दिनो। लगा दिनो। अब डोकरी बडी हुशार रा, झुपडीन छापेरे आंग जो कोणी डोकरी वो तटी गिटी लगायर आंगडी झाला दी चढन झाडे पर बेसगी। झाडे बेसगी। अब ठाल झुपडीन काडी लगा दिने अन होटो डगरगे सांज वळारे टाइमेन। वा। होटो चलेगे, आध रातेरे टाइमेन डोकरी घर चलेगी मामा। चले। डोकरी घर चले। घर चलेगी। घर जार कवाडेन आवाज देरी, कवाडेन ठपक, कवाडेन हात माररी, बेटा। वा। कवाड काढ। काढ। छोर जना सोनो एटा पाडे जणो सोनो डोकरी घर लियाई। लियाई। अन छोरा सारू गटाडी बांधन लेन चली आव, छोरान वठाडी। छोरा के लागो, भूतडी तो वेन आवगी, के लागो याडी उठो। वा, वा। हा। कवाड काढते बरोबर याडीन देख लिदो, घरेम लिदो तो सोने गटाडी छोडन मेल दिनी। वा। हा, याडी, तू अतरा सोनो नानो कतेती लाई? लाई कतेती का? काई केस बेटा के लागो तोना। ई सोनो तार बाप दिनो, ई सोनो तार सासू ससर दिने। शेत दिने। या आपण भावकी आगाडी जामेले जो कोणी दिने। वा। नी याडी, तू स्वर्गेर माई कू चलेगी पछ? वा, वा, वा। या म झुपडीम रू तम काडी लगा दिने। अन वर धुये धुयेती, धुये धुयेती, धुये धुयेती ऊंच चलेगी के लागो। चलेगी के लागो ऊंचा आभाळेम। तो हेट कू गई आवगी या तू, वो धुये धुयेनच पकडन हेट आवगी डबल। वा, वा। बोडीन चंद्री लागी मामा। हावनी। बोडीन वाटो या सासू अतरा सोनो लई तो येती डबल म लाऊं। वा रे वा। बोडी भी वो टेक्निक लेती की। हावनी। पण कर्म देती झोले देते कोणाचे ना चाले। कर्मेर आंग केरी काही चाले वाळो छ काही? चाले। कोनी। करताना विचार करावन केला, कलियुगेर माई एक रीत वेगी नाळी। कलियुगेर माई एक रीत वेगी नाळी। सासू ससर देवोर तीरथ साळो साळी। सासू ससर देवोर तीरथ साळो साळी। ए जमानेर माई देख साळी लायो पामणी। ए जमानेर माई देख साळी लायो पामणी। उशेती धरायो साडी चोळी, कानेम सोनेर बाळी। आज ए कलियुगेर माई एक रीत वेगी नाळी, सासू ससर देवोर तीरथ साळो साळी, सासू ससर देवोर तीरथ साळो साळी। ये जमानेर माई देख साळीन लायो पामणी। वा। हुशेती धरायो साडी चोळी, कानेम सोनेर बाळी। जरूर। हा, भेनेर घर कनाई कोनी जाव। भेनेर घर कनाई राखी बांधेन कोनी जाव। हावनी। कनाई लेन कोनी जाव। वा, वा। आ साळीर घर चलो जाय। जाय, जाय। हा। हावनी। कोनी काई? साळीर घर पामणी लियाय। लियाय। साळीर घर पामणी लियाय तो कानेम सोनेर बाळी करा दिया। वा, वा। वो साडी धरा दी 1000-500। हा, ओन कच भेनोई। 1000 रुपयार साडी धराय तरी साडी, साळी कच काईतरी धराय, 1000 रुपयार चित्री। हाव। 100 रुपयार साडी भेनेन धराय, उ भेन शेरा शेरा पेरच रे मामा। जरूर। कारण बाल बच्चारो विचार करा, कलियुगेरो जमानो बदलगो। वा। काई वेळ वेगी? हा, करताई। अनाड़ी मत बाई, घर तारो जाए बाई। प्यारे रो धर्म सिकले सब। अनाड़ी मत बाई, घर तारो जाए बाई। प्यारे रो धर्म सिकले सब। अनाड़ी मत बाई, घर तारो जाए बाई। प्यारे रो धर्म सिकले सब। अनाड़ी मत बाई, घर तारो जाए बाई। प्यारे रो धर्म सिकले सब। अनाड़ी मत बाई, घर तारो जाए बाई। अनाड़ी मत बाई, घर तारो जाए बाई। ज्ञानेरो धडा शिकलेस। वा। कोनी काई? ज्ञान शिकेर गरज छ। जरूर। शिकच शिकावच, शिके राज घडावच। हाव। शिकच येर साधा पोळी वर सोबत घेर कचोळी आवच। या बालबच्चान आछे वळण लगावा। जरूर। परभाती, आपण जर परभाती नींदे माईती उठे। हा। हा, तो आपणे लार लार बालबच्चा भी उठ जावच। बालबच्चा उठ गए तो बालबच्चार हाते वही देऊ, पेन देऊ, पुस्तक देऊ, या ई याडीरो धर्म छ। वा। वळण लगारो याडीरो काम छ। जरूर। वही देणु, पेन देणु, पुस्तक दे देणु बालबच्चार हातेर माई। हावनी। ये याडी हानू काही कोनी द। हा। ये दिये सुक बुमला भुंजन। भुंजन दे दे, सारद। चुचू कर बेटा, बेटो रे। वा। हानू किया। या, वरे सारू बालबच्चान आचो वळण लगा। कारण तू तो शिकला जरा एक दोन बारा। तारा शिकिया थोडा वजी 12। तार शिक्य छोरा, वजी छोरी मीरा। वा। पछ आळसेर माई दन मत घालिया। आळस मत कर, आळसेर माई मत र। आळसेर माईती बार निकळ, बाल बचान शिका करन मीठोसेती बोला संसार बचान। वा रे, वा रे। नेकीती चाल बाल बचा शिकान। बोल, बोल। सासू ससरेर तुझ सेवा करे से। मीठोसेती बोल संसारेम चाल, नेकीती खाल तार बाल बच्चा शिकाल। पण सासू ससरेर सेवा करे शिया, सासू ससरेर सेवार माई मेवा मळच, याडी बापेर सेवार माई मेवा मळच करन। वा। परभाती उठा झाडा झुडा झाडा। राम राम रटावती पाप काटा। लक्ष्मी आन तारी घर वसते। ए परभाती उठा झाडा झुडा झाडा। राम राम रटावती पाप काटा। लक्ष्मी आन तारी घर वसते। मीठोसेती बोलो संसारेर माई चाल, नेकीती खाल तार बाल बच्चा शिकाल। पण सासू ससरेर सेवा करे शिया, सेवार माई मेवा मळता। वाह। करन अतरा बोलतानी मारे कार्यक्रम पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।